भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जी हाँ भैया, तो हम भोजपुरी के सुपरस्टार गायक अंकुश राजा के होली गाना के शूटिंग के सेट पर हम पहुंचल रहनी है और वहाँ पे राजा के गावल गाना कुंवारे में गंगा नहिले बनी जौन की 10 मिलियन व्यूज के पूरा कैले रहे। ओके 10 मिलियन व्यूज के सेलिब्रेशन मनावल गई, यानी आप सबको बता दी सेलिब्रेट कैल गई। वही दौरान के वीडियो है, बतौर आप सब देखें। लेकिन आप सब यहाँ थोड़ा सा आगे देखिए, अंकुश और राजा दोनों जने अपना आवाज में ये गाना गा रहल बड़लो। कुंवारे में गलती तो कइले बानी, हम कुंवारे में गलती तो कइले बानी, बाकी एक बेरी गंगा नहइले बानी, बाकी एक बेरी गंगा नहइले बानी। तब आप सब देख रहल बनी केक कटाए जा रहल बा जौन की सेलिब्रेट हो रहल बाटे। कुंवारे में गंगा नहिले बनी 10 मिलियन व्यूज के आंकड़ा क्रॉस किले बा। ऊपर सेलिब्रेशन देख सकतनी जौन की अंकुश राजा के पिताजी एक केक के कटले बनी। जी हाँ भैया, देख सकतनी अंकुश राजा के पिताजी हैं जौन की केक काट के सेलिब्रेट कर रहल बनी। देख ली अब आगे पूरा आप सब वीडियो देखी जाना में सब लोग एकदम खुश बाटे और खूब ही धूमधाम से झूम रहल बा मस्ती में। जी हाँ भैया, तो पूरा आप सब वीडियो देखी। तो आप सबके अंकुश राजा के आवाज में ये वीडियो में गाना सुनी, आप सबके कैसन लागल जरूर कमेंट करके बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा के शेयर करी। फिर से आए बढ़िया खबर के साथ।